अरे भाई भाई का समाचार है भाई? ठीक बा बाबा। सब कैसे कैसे आई बनी ये देखनी है रुआ ऐसे मोरी ओरी बनावत हम। अरे भाई का कहानी गांव में बड़ा बाबा से मिल ली। कहाँ रहता रहो? हम तो रहता नहीं सूरत बाबा। अब आवा बैठो बैठो बैठो। हाँ बाबा बैठो भाई, झाड़ला के बाद झाड़ता रहो। हाँ बाबा का कोई नहीं। और सब समाचार सुनाओ। ठीक बा बाबा। अपन कहीं कैसे बानी? ठीक बानी। बस ये कुली खेती बाड़ी में यार ध्यान चलत है का जी कोई ओजवा के अपन समाचार सुनाओ। बहू जी के ठीक बा बाबा। आबाद बा आजाद बानी बढ़िया बानी हम। कमाई धमाई कमाई धमाई तो मत पूछी, बहुत बा। कितना ले कमा लेबे लहू? 60-65 हजार हो जाला बाबा। हाँ रउआ सब दया दृष्टि बा सब रावी। भगवान को रास्ता पर लक्ष्मी बरसत रह। जी बाबा। मार कुली घड़ी चश्मा। हाँ बाबा। हाँ बाबा। ये सब चश्मा कैसन हो? बाबा ये है फीटर के है चश्मा ई। अच्छा जी ये बाबा। इंडिया के ना है का? ना इंडिया के ना है बाबा। एकर दाम तो ढेर हुई। 36,000 रुपया पड़ल बा बाबा मंगनी एकरा के। तो एकर काम एकर काम बा ये छोट मोट दिखाई। अच्छा जी छोट मोट दिखाई माने जैसे नोटे बा हमनी के फीटर के काम करी ले। हाँ तो छोट चीज बा, हाँ। कहीं देखनी ध्यान देनी तो मोट लौका तो ओकरे के उठा के अपन सेट करे के बा। अरे ये काम बा। बड़ा ठीक यही चश्मा में ये तो खूबी बा बाबा। वाह भाई वाह। तो हाँ माने बाबा। तो हम तरह से एगो बात कही। जी बाबा बोली। हमरो के ना हो तो लिया चलता यार, बड़ा दिक्कत बा गाँव में। रउआ का देम बाबा। रउआ खातिर तो मेला बा, भगवान के दरबार बा। मेला में ठेला लगाएम तबो आबाद बनी। भाई देख मलाई बर्फ आइसक्रीम बेचेम तबो आबाद बनी। ओहू से ना तो दलाइची चिवड़ा बेचेम, रक्षा सूत्र बेचेम तहू पर आबाद बनी। हम आ रउआ चलल बनी चक्कर में कि ले चल। भाई वो जवाब तारा राजा के जिंदगी बा यार। लागत बबुआ मानी ना जाए खातिर बेचैन बा। हुआ जाई तो ढिढोरा पीट दी। सब हमार गांव तहस नहस क दी, हमार नाम डुबा दी। लागत सच्चाई बताही के परी बबुआ के। बाबा। हाँ भाई। रउआ का करे हो जा जान? यही जी रही आ मेला में ठेला लगाई, आबाद रही, खुश रही। ओजा जाए के पेरा मत रही रउआ। भाई तुम्हारे के ना ले जीबो कोई माने नहीं खा चाहत हमरा के ले जाए के। का करे जाएम बाबा? ओजा बड़ा हमारी स्थिति खराब बा बाबा। काहे हो? का करी? ओजा वही सर बैंगना हमरा के ले गइला, ले जाके बर्बाद को के धो धोल। रे आ रउआ में का करे जाए? रउआ जाएम तो रउआ तो सो जाए, हम तो भइले बनी। इहो बात बा। हम आबाद कहाँ बनी, बर्बाद जा बनी बैठो बाबा। बैठो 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 बैठो। तो तू मर्दे शुरू में तारा कहेला हो तू हई मार कुली कह तरह 40,000 के चश्मा हो और कहीं से कमा लो का? बाबा एगो धंधा नहीं थे, वो धंधा से तो हम कहिए बर्बाद हो गई रहनी। हाँ हाँ तो का करेला? चना मिठाई ट्रेन में इहो कुली करेला? उहे तो मेन हमार अथी बा, जरिया बा कमाई के। दादा ई तो बड़ा गजन बा हो। हाँ तो हे दे पर तो वो ना मिली। वही से नहीं कहनी है बाबा। यही जी मेला में ठेला लगाई, केला बेची, आइसक्रीम बेची। बाकी रोजा के चक्कर में मत रही रहुआ। अच्छा तो माने एगो बात बताबो जी जी, बाबा। तू गइला तो माने तारा साथे का भई? ई तो कहला जे तारा के चलो ना ओजा ठेकेदार बना देम, हई बना देम। बड़ा बड़ा सपना, जहाज से आवे लगबो, हेने आवे लगबो। हाँ। आ ओजा ले जाके जो ना हमरा के फसान फसोवलस कि खुद उहे देखाई ना देलस 10 दिन के बाद से। आई दादा तो माने ओजा तो तू गइला तो तारा साथे का भइल तनी विस्तार में बतावा ना भाई। बाबा का कहीं हाँ। ओजा गईनी देखनी कि ई कुली लोहा के ठेला लागल बा। ठेला में मेला बा, कोनो हेने ले जाता, कोनो होने ले जाता, कोनो हेने पीटता, कोनो होने पीटता। तो हमरो को वही में कहला जे तूहू यही में पीट। हम तो फीटर आदमी होइले हई। पीटनी, पीट के फीट फाट कहनी तले पता लागल ठेकेदार सर भाग गई पैसा लेके। जा अब का करी? अब रूम वाला अलग लाभदा लेके खोजता जे हमार भाड़ा दो, किराया दो। किराना दुकान वाला अलग खोजता हमरा के कर पैसा अभी दी। सब बाकी है बा। खेता खेती चप्पल छोड़ के भगनी बाबा। आही रे माई तो बड़ा गजन बा हो। बहुत गजन। अच्छा भाई छोड़ा उ कुली, बतावो कि मैंने तू कितना ले कमा ले बेलो? बाबा सच्चाई कही तो 600 रुपया दिहाड़ी बा हमने के। भाई 18,000 रुपया बाबा हम कमाई ले। हाँ हाँ झूठ का बोले के बार हुआ से। तो उमे उहो लेके भागल बा। अब का कही? अब 1 महीना में 13 दिन के तो उहे रख ले बा पैसा। आ कह तो धमकियो देता कि अइबो तबे दे, आना तो पैसा गईता। आही दादा तब अब का करी? कहनी है कि जो तेही रख के आजाद हो, आबाद हो। हाँ हम इतने में संतुष्टि बनी। अब का कहिए बाबा?
दूध के जारल मेहरी के मारल केहू कहेला आई तो ना ना। केहू कहले बा ना केहू कही ना घर परिवार अलगे बातों कि पैसा भेजबा ना तो तार घुट्ठी तूर देम सन आई दादा वही में सब लेके चलत तानी हाँ अब चलल अब एथी होत नहीं खे अब इतना मेरा रुआ कुछ कहत लसियो का कही सभे तो काम काम को के परबे करेला बड़ा दुख भाई है। हाँ बाबा तो तू मैंने का चाहता रहा बाबा हमारा के कहीं अपने लगे काम लगाई तो हम अय मर दे अब तो तू उल्टे हमारा के फंसा हाँ देला। बाबा ना बाबा रुआ बहुत दानी है बहुत लोग के काम लगैले बानी हमरो के ना होके तो कहीं वही में सेटलमेंट तो करा हमारा लगे का बा हउहे तो देखी मोरी बाबा। काटे के बा मोरी कटब का करम बाबा जौन कहे हमरा इच्छा होई तौने में हमरा जीवन बाबा अरे दादा हो अच्छा सुनो तरह से बाबा। हम काम मोरी काटे के कहीं जब ई बात बा रह एगो हमार संगहतिया बाड़न हाँ उनकरा लगे फोन लगावो तनी हाँ मोबाइल रखे लो हाँ बाबा मोबाइल तो बा तो तनी एगो नंबर बोल तनी डायल करो ना इहो टेम्पररी है बाबा इहो दूसरे के हका टिडिंग टड़ंग करत रहेला ठेकेदारे के लेके भाग गइनी जब पैसा ना देलस तो आही दादा तो माने नंबर तहार हो नु हाँ नंबरवा हमार बा चोरी के नानू हो ना ना बाबा चोरी के तो ना हो ठीक बा लगाओ एगो फोन बोली बाबा हाँ बाबा लाग गइल नंबर ली रहो बतिया ली रिंग कहाँ करता बात? है हाँ बाबा रिंग करता है अच्छा हेलो हेलो हाँ भैया प्रणाम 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 बोलल जाओ। हाँ आ भैया कहनी ह कि देखी ना एगो हमार गाँव के बेचारा लड़का ह अच्छा पहले गुजरात में काम करत रह अच्छा गुजरात में। हाँ भैया तो कोनो रउआ ना कहनी कि एगो जगह खाली बा हाँ कहले रहनी। हाँ तो ना तो रख दी बेचारा करो हो जाई। जौने देम अरे अपने आदमी ह जौने देम रख ली बड़ी मेहनती है भैया हाँ हाँ अच्छा ठीक ठीक बा। बा भैया ठीक बा कल हम भेज देम ठीक बा ठीक। ठीक ला सुनो बात भइल ह हाँ बाबा तो एगो काम करी ह कल 9 बजे चल जाइ ह हाँ बाबा तारा के हम जगह बता देम हाँ तार 9 बजे इंटरव्यू बा हाँ आ कोट पैंट पहन ली ह आ ना कोट पैंट बा कि ना ई ठीक नहीं है बाबा चल जाइ ये पहन के बढ़िया बात नहीं अच्छा पहन ली ह ठीक आ बाबा जाके इंटरव्यू जा दे दी ह तो ठीक बाबा अगर कुछ कहस कि हई क के देखाब तो वही बड़ा टन दे क के दिखा दी ह ठीक बा बाबा ठीक बा? एकदम हम पीछे ना जा हटे एकदम भगवान तरह के बनौले रहस मस्त रह एकदम ठीक बा बाबा को भले हो जाए 521। अच्छा एने वाला तो होइए गेल बा गोल लागत नहीं बाबा जी प्रणाम प्रणाम जी बताई सुगा बाबा रहुए हई हाँ बोली। हमरा के वहां के पांडे जी भेजले बानी बिने बाबा अच्छा हाँ हाँ कल फोन आइले रोड़े नु हाँ बाबा हाँ तो बोली यदि काम बाबे कुछ हाँ तो रोड़े काम करे के चाहती ना हाँ, हाँ बाबा। इससे पहले कहाँ रोनी है। गुजरात रहनी है सूरत बाबा अच्छा तो क्या करत रहनी हो जी का वो जो लोहा के काम बस बस रोड़े नहीं होता हमारा आदमी चाहिए हाँ बाबा तो वो काम करी हमारे बाबे चमनी है रे ठीक है हाँ बाबा हाँ ये काम बाबे तो नहीं अपन तनी काम करके दिखा दी। ये काम खातिर वहां के कहल हाँ बाबू छोड़ दो यहाँ के लागे तो तनी दिखाई तो कैसे काम करे। तो बाबा वहां के तो कहले नहीं है कि इंटरव्यू बा हाँ तो ये इंटरव्यू है ईटा वाला इंटरव्यू तब इस जगह ये तो काम देखे के बा। ना ई काम ना हमरा के हई दी हई का लिखे हमार नौकरी खाए के मन बा ये काम बा करम तो करी ना तो बाबा से कह के मना कर दे तरीका कर। तो बाबा कहले रहे हैं कि हम एथी करे हैंग बबुआ हैं आई तो हमरा के फंसा दे तो इंटरव्यू हुई ईटा में कौन इंटरव्यू होला हमरा तो कुछ बुझाते नहीं छे। ई तो बाबा हमरा के आसमान से गिरा के खजूर पर फंसा देले बुझाते नहीं खे कि अब हम का करी तो फंस गईनी हम। भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना